अस्सलाम वालेकुम एवरीवन। जीअं असांजो टॉपिक हली रहियो आहे पार्ट्स ऑफ स्पीच, जंहिंमें बेसिक इंग्लिश ग्रामर आहे। उन में असांजो टॉपिक आहे कंजक्शन। कंजक्शन जो मतिलबु आहे हुर्फ़ जुमिलो। हिन जो कमु छा हूंदो आहे? जॉइनिंग वर्ड्स। हे अहिड़ा कम कंदो आहे ॿिनि लफ़्ज़नि खे या ॿिनि जुमिलनि खे ॻंढींदो आहे या धार कंदो आहे। ठीकु आहे, काई बि अहिड़ी शइ जेका तव्हां जुमिले में अची वञे जेको जुमिले खे ॻंढे या धार करे, ॿ जुमिला हुजनि उन्हनि खे पाण में मिलाए या धार करे, उहो असांजो थींदो आहे कंजक्शन। इंग्लिश में डेफिनेशन है it joins two words, ideas, phrases together in a sentence and shows how they are connected। जेके इन में ॿुधाए त कीअं उहे पाण में ॻंढियल आहिनि, उहा थींदी आहे कंजक्शन। माना जुमिले में का शइ ॻंढियल हुजनि ॿ जुमिला पाण में, त उहे असांखे ज़ाहिर कनि त कीअं ॻंढियल आहिनि या टुटनि था। हिकिड़ो जुमिलो ॿिए जुमिले खां टुटे थो, उनखे बि वाज़ह कंदो आहे त उहो कीअं थो टुटे या कीअं थो जुड़े। उनखे चवंदा आहियूं कंजक्शन। ठीक है, हाणे जुमिले में कहिड़ा कहिड़ा इंग्लिश में ईंदा आहिनि? इंग्लिश में एग्जांपल आहे एंड, और। हाणे हे जाते निशानी ईंदी कि तव्हां सम्झो ये जुमिले खे काथे ॻंढे थो या काथे मिलाए थो या काथे धार थो करे। बट, बिकॉज, सो, येट, इफ या वग़ैरह वग़ैरह। अहिड़ी तरीक़े सां सिंधी में तव्हां हिकु जुमिलो हूंदो हुन में छा ईंदो? ऐं, या, न त, जेकॾहिं, तंहिं करे, पर, तोड़े वग़ैरह। हाणे जुमिलो में आहे मां ऐं मुंहिंजो दोस्त। मां ऐं मुंहिंजो दोस्त छा थी वियो? ॿ ॼणा थी वियासीं। असां ॿिन्ही में छा कयईं? ऐं जो इस्तेमालु कयईं, उहो छा थी वियो? तव्हांजो कंजक्शन थी वियो। मां त स्कूल वेंदो आहियां पर हू न ईंदो आहे। जेको विच में कयोसीं पर, इहो छा आहे? कंजक्शन आहे। मां पेन सां लिखंदो आहियां पर मुंहिंजो दोस्त कलम सां लिखंदो आहे। जेको विच में कयोसीं पर वारो, उहो छा थी वियो? कंजक्शन थी वियो। ठीकु आहे। मां सकर वञा थो ऐं मुंहिंजो दोस्त मूंसां गॾु हलंदो, इहो छा थी वियो? ॿिनि जुमिलनि खे ॻंढियोसीं। ठीकु आहे, इहा आहे कंजक्शन। सिंपल डेफिनेशन आहे, थोड़ो सम्झंदासीं त असांखे आसानी सां अची वेंदी। पर मां जेका ॻाल्हि कंदो रहंदो आहियां, तव्हां प्रैक्टिस कयो। जेसिताईं इन्हनि शयुनि तव्हां प्रैक्टिस न कंदव, तव्हांखे ॻाल्हियूं सम्झ में न ईंदियूं। ये ग्रामर जेका आहे, ग्रामर ऐं मैथमेटिक्स प्रैक्टिस घुरंदी आहे। जेतिरी प्रैक्टिस कंदव ओतिरी ॻाल्हि तव्हांखे सम्झ में ईंदियूं वेंदियूं। मां जेकॾहिं बेसिक शयुनि खे कवर थो कराइण जी कोशिशि कयां, इन अॻिते लिखी असां काफ़ी शयुनि जी प्रैक्टिस कंदासीं। जॾहिं प्रैक्टिस में ईंदासीं असांजी काफ़ी शयूं क्लियर थी वेंदियूं। हाली असांखे सिर्फ़ु डेफिनेशन ख़बर पवे डेफिनेशन चवनि छा थियूं, उन खां पोइ असां वज़ाहत कंदासीं त जीअं तव्हांखे हर ॻाल्हि वाज़ह सम्झ में अची वञे। जेका तव्हां असांजे पेज मोटिवेशनल स्किल्स बाय सूफी शर ते नवां आहियो त हिनखे सब्सक्राइब कयो, त जीअं तव्हां ताईं वधि खां वधि असांजा लेक्चर पहुची सघनि। थैंक्स फॉर वॉचिंग। रिमेंबर अस इन योर प्रेयर्स।